आज राज्यात जायत्या स्कुलांनी राष्ट्रीय विज्ञान दीस मनयलो। पेडणेच्या श्री भगवती हायस्कुलान भगवती सायन्स क्लबान विज्ञान दिसा निमतान सायन्स एक्झिबिशन घडोवन हाडले। जाल्यार कुजिरा बांबोळीच्या रोजरी स्कुलातही भुरग्यांनी विज्ञान दिसा निमतान सायन्स एक्झिबिशन घडोवन हाडले। पळयात। किती केलं तुवें? कशें दाखय? नाव कितें तुमचें? गौरवी आणि समीक्षा। कितें केलं तुम्ही? कसं चालू करा दाखय? कसं केलं तुम्ही? सायन्स डे 28 फेब्रुवारी सेलिब्रेट केलो आम्ही आणि हे सगळे भुरग्यांनी सेपरेट आपण केल्या फुल आपण केलं करून हाडले करून घेतले। माहिती दाखय कशें पेटतात ते सोलरार तुम्ही चालू केला? ही जांभळाची साल सगळी मेडिसिनल तुम्ही हाडले ते We have Bineet Agarwal and Ritvik Sharma from the IIT who have come and joined us today to judge the occasion. So what alarm will you use? No alarm. It turns on when the lights get off. Means when it's dark. Okay. In the night, it automatically gets on. What is the project? गोवा 365 खातीर विलियम रॉड्रिगीज, श्वेता गांवकर आणि ओमकार देशप्रभू।